ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಹರಿಃ ಓಂ. ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಹರಿಃ ಓಂ. I will teach one pada of this shloka this day. Yes, Guruji. Gurur Brahma Gurur Vishnuh. Gurur Brahma Gurur Vishnuh. Two times. Gurur Brahma Gurur Vishnuh. Guru Devo Maheshwarah. Gurudevo Maheshwarah. Gurudevo Maheshwarah. Guru Sakshat Param Brahma. Guru Sakshat Param Brahma. Guru Sakshat Param Brahma. Tasmai Shri Gurave Namah. Tasmai Shri Gurave Namah. Tasmai Shri Gurave Namah. Gurave Sarvalokanam. Gurave Sarvalokanam. Gurave Sarvalokanam. Bhishaje Bhavaroginam. Bishaje Bhavaroginam. Bishaje Bhavaroginam. Bha Mahaprana. Bhishaje Bhavaroginam. Bishaje Bhavaroginam. Bishaje Bhavaroginam. Nidhaye Sarva Vidyanam. Nidhaye Sarva Vidyanam. Nidhaye Sarva Vidyanam. Dakshinamurtaye Namaha. Dakshinamurtaye Namaha. Dakshinamurtaye Namaha. Ajnanatimirandhasya. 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 Jnananjanashalakaya. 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 Chakshurunmilitam yena. Chakshurunmilitam ena. Chakshurunmilitam ena. Chakshurunmilitam yena. Chakshurunmilitam Unmilitam. Chakshurunmilitam. Chakshurunmilitam ena. Chakshurunmilitam ena. Tasmai Shri Gurave Namaha. Tasmai Shri Gurave Namaha. Tasmai Shri Gurave Namaha. Akhandamandalakaram. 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 Vyaptam yena characharam. Vyaptam ena characharam. Vyaptam ena characharam. Tatpadam darshitam yena. Tatpadam darshitam ena. Tatpadam darshitam ena. Tasmai Shri Gurave Namaha. Tasmai Shri Gurave Namaha. Tasmai Shri Gurave Namaha. Vakratunda Mahakaya. Vakratunda Mahakaya. Vakratunda Mahakaya. Surya Koti Samaprabha. Surya Koti Samaprabha. Surya Koti Samaprabha. Nirvignam Kuru Me Deva. Nirvignam Kuru Me Deva. Nirvignam Kuru Me Deva. Sarva Karyeshu Sarvada. Sarva Karyeshu Sarvada. Sarva Karyeshu Sarvada. Karyeshu Sarva Karyeshu Sarvada. Sarva Karyeshu Sarvada. Sarva Karyeshu Sarvada.
अगजानन पद्मार्कम् अगजानन पद्मार्कम् अगजानन पद्मार्कम् गजाननमहर्निशम् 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 अनेकदन्तं भक्तानाम् अनेकदन्तं भक्तानाम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे एकदन्तम् उपास्महेत् एकदन्तम् उपास्महेत् महेत न महे ओनली महे एकदन्तमुपास्महे एकदन्त उपास्महे एकदन्त उपास्महे एकदन्तमुपास्महे मु दन्तमुपास्महे दन्तम् उपास्महे दन्तमुपास्महे एकदन्तमुपास्महेत् एकदन्तमुपास्महेत् शुक्लाम्बरधरं विष्णुं शुक्लाम्बरधरं विष्णुं शुक्लाम्बरधरं विष्णुं धरम ध महाप्राण शुक्लाम्बरधरं विष्णुं शुक्लाम्बरधरं विष्णुं शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं शशिवर्णं चतुर्भुजं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् प्रसन्नवदनं ध्यायेत् प्रसन्नवदनं ध्यायेत् प्रसन्नवदनं ध्यायेत् प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये सर्वविघ्नोपशान्तयेत् सर्वविघ्नोपशान्तयेत् विघ्नोपशान्तये विघ्नोपशान्तये विघ्नोपशान्तयेत् गजाननं भूत गजाननं भूत गजाननं भूत गणादिसेवितं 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 गजाननं भूत गणादिसेवितं गजाननं भूतगणादिसेवितं गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफल कपित्तजम्बूफल कपित्तजम्बूफल सारभक्षितं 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 कपित्थजम्बूफल सारभक्षितं कपित्तजम्बूफलं सारभक्षितं कपित्तजम्बूफलं सारभक्षितं फलं नो फलसारभक्षितं फलसारभक्षितं फलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणम् उमासुतं शोकविनाशकारणम् उमासुतं विनाशकारणम् शोकविनाशकारणं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं नमामि विघ्नेश्वर घ्ने महाप्राण विघ्नेश्वर पादपङ्कजम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं पादपङ्कजम् पादपङ्कजं पादपङ्कजं सरस्वती नमस्तुभ्यं सरस्वती नमस्तुभ्यं सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि वरदे कामरूपिणि वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि
विद्यारम्भं करिष्यामि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा सिद्धिर्भवतु मे सदा सिद्धिर्भवतु मे सदा नमस्ते शारदा देवी नमस्ते शारदा देवी नमस्ते शारदा देवी काश्मीरपुरवासिनी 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 त्वामहं प्रार्थये नित्यं त्वामहं प्रार्थये नित्यं त्वामहं प्रार्थये नित्यं विद्यादानं च देहि मे विद्यादानं च देहि मे विद्यादानं च देहि मे शारदा शारदाम्भोज शारदा शारदाम्भोज शारदा शारदाम्भोज वदना वदनाम्बुजे वदना वदनाम्बुजे वदना वदनाम्बुजे सर्वदा सर्वदास्माकं सर्वदा सर्वदास्माकं सर्वदा सर्वदास्माकं सन्निधिं सन्निधिं क्रियात् सन्निधिं सन्निधिं क्रियात् सन्निधिं सन्निधिं क्रियात् धिं महाप्राण सन्निधिं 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 क्रियात् सन्निधिं सन्निधिं क्रियात् सन्निधिं सन्निधिं क्रियात् या कुन्देन्दु तुषारहारधवला या कुन्देन्दु कुशाला तुषारहारधवला तुषारहारधवला या कुन्देन्दु तुषारहारधवला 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 या शुभ्रवस्त्रावृता या शुभ्रवस्त्रावृता या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदण्डमण्डितकरा या वीणा वरदण्डितकरा वरदण्डमण्डितकरा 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 या वीणा वरदण्डमण्डितकरा या वीणा वरदण्डमण्डितकरा या वीणा वरदण्डितमण्डकरा वरदण्डमण्डितकरा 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 या श्वेतपद्मासना या श्वेतपद्मासना या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर या ब्रह्माच्युत या ब्रह्माच्युत या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिभिः शङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता देवैः सदा वन्दिता देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती सा मां पातु सरस्वती सा मां पातु सा मां पातु सरस्वती सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापः भगवती निःशेषजाड्यापः भगवती निःशेषजाड्यापः वेरी गुड श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम I will be doing many more shloka classes, so subscribe this channel, share it with those who might find it useful. If you like the video, please like it. Let us your opinion through the comment. Thank you for watching video.